अस्सलामुअलैकुम दोस्तों, मेगा सोप सीरियल पापनगर जन जे ईंदड़ नई एपिसोड्स में छा थींदो ऐं छा थियण वारो आहे। छा वॾेरे बालाज खान खे वॾेरे सिकंदर खान ऐं रावल खान वारा माफ़ करे छॾींदा। छा वॾेरो सिकंदर खान ऐं रावल खान पंहिंजी पुफी जो चवणु कंदा। छा मिठल नूरल के आज़ाद कराए सघंदो। इन जी सॼी तफ़सीलात ॼाणण खां पहिरियां जेकॾहिं अव्हां असांजे यूट्यूब चैनल ते नवां आहियो त महिरबानी करे असांजे यूट्यूब चैनल के सब्सक्राइब करे घंटी जे बटन ते प्रेस करे नोटिफिकेशन ते ऑल करे छॾींदा, जीअं ईंदड़ हर नई नोटिफिकेशन सभ खां पहिरियां अव्हां ॿाहिरनि ताईं बावक़्तनि पहुची सघे। दोस्तों हाणे हलूं था पंहिंजी मेन ॻाल्हि ॿोल तरफ़। जीअं त मेगा सोप सीरियल पापनगर जन जे ईंदड़ नई एपिसोड्स में तव्हां ॾिसंदो त वॾेरो रावल खान वारा वॾेरे बालाज खान जे मथां तमामु घणे गुस्से में हूंदा। हो वॾेरो सिकंदर खान चवंदो त मां वॾेरे बालाज खान खे कॾहिं बि माफ़ कोन कंदुमि, ख़ासि करे उन जे चमचे ठार खे त असां कॾहिं बि कोन छॾींदासीं। हुननि खे पंहिंजी पुफी सम्झाइण जी कोशिशि कंदी। वॾेरे रावल ऐं सिकंदर खान वारनि खे त चवंदी तव्हां ईअं न कयो, वॾेरो बालाज खान वॾो ज़ालिम आहे, हू पहिरियां ई तव्हांजो जानलेवा हमिलो करे चुको आहे। ॿिए तरफ़ तव्हां ॾिसंदव त तव्हां दोस्तनि खे ॾिसण वटां मिलंदो त छाजो मिठल सारंग ऐं मल्हार वारनि सां मिलंदो ऐं उनखे चवंदो मां वञा थो पुलिस स्टेशन नूरल खे छॾाइण। जेकॾहिं पुलिस उनखे छॾी त उनजी क़िस्मत मां ॾाढी कोशिशि कंदुमि त पुलिस उन्हनि खे छॾे ॾे। तरफ़ तव्हांखे ॾिसण वटां मिलंदो त मल्हार मिठल खे सम्झाईंदो, हो चवंदो त तूं वञी गमदिल खे सम्झा त तुंहिंजे भाउ जो खून असां नाहे कयो। सॼो वॾेरे बालाज खान जो कमु आहे, उहो असांखे पाण में विढ़ाइणु चाहे थो। उहो कॾहिं बि नथो चाहे त असां पाण में हिकु थी वञूं। इहो सॼो कमीनो बालाज खान जो कमु। दोस्तों असांजो रिपोर्ट अव्हांखे कीअं लॻो, जेकॾहिं पसंदि आयो हुजे त महिरबानी करे पंहिंजे क़ीमती राय कमेंट सेक्शन में ज़रूरु ॾींदा।